प्रिय भाई बहन, हाहाकार और हाहाकार से भरपूरी आहे दुनिया आई जे। प्रिय भाई बहन, आज बड़ी मुश्किल से रावरे तक मैं पहुंचे पाई हूँ, क्योंकि पेट्रोल सब बड़े खत्म। राउरकेला में टोटल प्राय सब पेट्रोल टंकी पूरा बंद हुई है, टोटल बंद और पेट्रोल बंद हुई है। प्रिय भाई बहन, हमरे सोचली कि कुआरमुंडा में मिली, लेकिन कुआरमुंडा में एक, दो, तीन, छह ठो पेट्रोल टंकी पूरा बंद। हालेलुया। लास्ट में फिर से हमरे के रौरे के बाजार डांस से फिर हमरे के वापस वेदव्यास घुरे पड़ला और प्रभु के धन्यवाद हो कि वेदव्यास में एक ठो सिर्फ पेट्रोल टंकी में पेट्रोल मिला थे। प्रिय भाई बहन, फिर भी पेट्रोल जितना भारिक चाहिए, भारिक नहीं पड़ाला, क्योंकि वहाँ फोन पे नहीं चलाते। खाली जो गैस है, बस उतनी है और गैस बहुत कमती रहे और बहुत कमती के मैं सोच रहा हूँ कि आज करीब ज़्यादा ही भेंट देख रहे। कम से कम 3-4 दिन के लगे प्रभु मुके ओकर सेवकाई के लगे मुके मदद करी कहीं कर। हालेलुया। लेकिन वो प्रिय भाई बहन, उससे कुछ नहीं होला, बल्कि प्रिय भाई बहन, बहुत ही कम पेट्रोल भरे के लगे होला का और प्रभु के धन्यवाद हो कि प्रिय भाई बहन, समय पर यहाँ पहुंचे के लगे ईश्वर मदद करला। मैं तो निराश ही रहा, शायद और घूरे के नहीं पारे सोच रहा हूँ, क्योंकि पूरा लास्ट पेट्रोल रहे हमारे गाड़ी में और प्रिय भाई बहन, यहाँ पहुंचता तो सही, लेकिन यहाँ से घूरे के लगे सोचे के पड़ता। वह लेकिन एक बार के लगे मैं डिसीजन ले लो, अगर वेदव्यास में नहीं मिलता तो आई है वापस घर घूरे के रहे हमरे कुआरमुंडा से आए के। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस पृथ्वी पर, इस दुनिया पर घोर संकट और विपत्ति आवे जाते। बड़ी महाक्लेश और महा संकट के हमरे मन सामना करे जाती। महाविपत्ति के इस दुनिया, इस पृथ्वी सामना करे जाते। महादर्द और पीड़ाओं के सामना करे जाते मनुष्य। बहुत बड़ा, प्रिय भाई में, रोग और बीमारियों का सामना करे पड़े जाते। रोड में आते समय कई बाइक वाला, कई स्कूटी वाला के मैं देखा तो कि ठेल ठेल करके मन जाते हैं। हालेलुया। क्योंकि पेट्रोल समाप्त हुई जाते। प्रिय भाई बहन, पेट्रोल नहीं मिला था इस युद्ध के कारण, कौन सी कारण, सरकार के का योजना है, मुझे मालूम न के। लेकिन प्रिय भाई बहन, इस तरह हुआ थे कि प्रिय भाई बहन, आज पेट्रोल मिले, आज पेट्रोल हमरे के पावे बड़ी कठिन और मुश्किल अनुभव हुआ थे। हालेलुया। और पेट्रोल कम हो गया, डीजल खत्म हो गया, तो प्रिय भाई बहन, महंगाई बढ़ी गई। प्रिय भाई बहन, क्योंकि राज्य राज्य से सामान मन आवे के लगे मुश्किल हुई और जो भी स्टॉक रही है हमारे उड़ीसा में हो कि कोई भी राज्य में, जो कुछ भी स्टॉक रखल जाए, वो हाई रेट में बिक्री हुई और हाई रेट में बिक्री होते होते सब समाप्त हुई और प्रिय भाई बहन, समाप्त होते होते, प्रिय भाई बहन, सब कुछ खत्म हुई और धीरे धीरे आदमी जो है कि परेशान और सामना करवे निराश। का मैं कहीं सोचात रहो, कहीं एक जगह में पेट्रोल भरे जाए, कम से कम 30 मिनट मोए लाइन लगा के पड़ला मोके। 30 मिनट के बादे वहाँ मोके पेट्रोल मिल है। हालेलुया। इसी तरह सो पटे हुआ थे और इसी स्थिति पर, प्रिय भाई बहन, आई चाउर, दाल, सब्जी पतर, मेडिसिन और नाना प्रकार के चीजें, जरूरतमंद चीजें। मैं चिंता करत रहूं, प्रभु, यदि एम्बुलेंस दरकार नहीं, दरकार पड़ी आदमी के जीवन में, पेट्रोल नहीं रही तो का हुई? हालेलुया। हॉस्पिटल पहुंचे के नहीं पड़ी मरीज, पेशेंट। प्रिय भाई बहन, कोई एक्सीडेंट होला कि दुर्घटना होला, ओके जल्दी से हॉस्पिटल पहुंचे के नहीं पड़ी। कितनी घटना, कितनी हाहाकार इस पृथ्वी में हो जाते। हालेलुया। प्रिय भाई बहन, चैरो बटे हाहाकार है कि केवल हमारे यहाँ नहीं, बल्कि सब बटे, वर्ल्ड सारा में आज मनुष्य बड़ी गंभीर जीवन जियात हैं, बड़ी मुश्किलों के सामना करत हैं, बहुत कष्टों के सामना करत हैं। प्रिय भाई बहन, बड़ी बड़ी बीमारी, नया नया बीमारी जो डॉक्टर के ज्ञान और बुद्धि से बाहर। हालेलुया। प्रिय भाई बहन, हत्या, मर्डर तो रावरे देखा थी, सुना थी। हमारे उड़ीसा में तो कितनी सारे मर्डर, हत्या हुई गया इस दिन, एक दिन में कितनी बड़े बड़े अपराध हुई गया इस दुनिया पर। प्रिय भाई बहन, किसन लड़ाई चलाते देश पर देश, जात के ऊपर जाति, धर्म के विरोध में धर्म लड़ाई चलाते। आदमी आदमी के नहीं चिन्हाते, आदमी आदमी के, प्रिय भाई बहन, दोषीदार ठहराते, आदमी के दंड देते, मारा थे, पीटा थे, अपनी भाई के, अपनी माँ के, अपने परिवार के सदस्य के। हालेलुया। प्रिय भाई बहन, कितनी बड़ी कष्ट और परेशानियों के बाद, कितनी बड़े संकट के बाद और प्रिय भाई बहन, मैं बताया देख ना और रिपीट प्रतिदिन मैं याद दिलाओ ना, पवित्र आत्मा की अगुवाई करेला कि प्रिय भाई बहन, इस बातों के प्रचार करे लगे मोर अंदर परमेश्वर के आत्मा सुबह आह्वान करेला कि मोर आदमी के जताओ, मोर आदमी के बताओ, मोर आदमी के इस सारी चीजों के चौकन्ना रहे के लगिन और रेडी और तैयारी रहे के लगिन, उमन के सब मन के उपदेश दे, क्योंकि दुनिया के अंत निकट आहे। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज के मैसेज है कि मैं तुम्हें लेने आऊंगा, कहे प्रभु यीशु मसीह। मैं तोहरे के लेगे काबो। प्रिय भाई बहन, यीशु ख्रिस्त के हमरे मन प्रभु कह के ग्रहण कर ली ही, बस इतनी समाप्त नहीं हो जाए। मैं इस दुनिया में बड़ा बिल्डिंग बनाब, चाहे कि बड़ा धानी बनाब, अरबपति करोड़पति बनाब, सोना, रुपा, हीरा, चांदी से गजड़ल घर रही, पैसा कौड़ी, नाम शोहरत और बड़े बड़े ऊंचा पद से क्यों ना हमरे मन, प्रिय भाई बहन, घोषित रहा, प्रिय भाई बहन, नामित रहा इस पृथ्वी में, वो तो एक प्रकार के पार्ट आशीष है कि हमारे जीवन के लगे। लेकिन सबसे बड़ा वादा परमेश्वर कहेला, मैं तोहरे के मोर राज्य में लेके जाबो, जहां ना आंसू होवी, ना भूख होवी, ना चिंता लगी, ना टेंशन लगी, ना परेशानी लगी, ना कोई प्रकार की समस्या तोहर जीवन में घेरी। हालेलुया! कहीं के चिंता नहीं रही। प्रिय भाई बहन, कुछ समय के बाद के टेंशन हमारे जीवन में नहीं रही, कोई बड़ा बीमारी, कोई बड़ा विपत्ति के सामना नहीं होए पड़ी। हालेलुया! वो राज्य में मैं तोहरे के लेके जाबो, जहां मैं रहो, तोहरे मन हुआ रहो कहे के। हालेलुया! और प्रभु यीशु ख्रिस्त इस बात की कही है, जब मैं तोहरे के लेके कबो, तब तोहरे जानबा। उससे पहले जो आज मैं इस समय जो घटना सब बता रहा हूं, वो सारी घटना घटी। हालेलुया! वो सब कुछ जब घटना घटते हुए राउरे मन देखबा, सुनबा, जानबा, तो तोहरे मन धड़स करबा कि मोरावे के समय निकटला। हालेलुया! मैं तोहरे के लेके जाबो उस राज्य में, जहां ना कभी मृत्यु हुई, ना कभी दर्द और पीड़ा हुई, ना कभी समस्या हुई। हालेलुया! प्रिय भाई बहन, छोटे छोटे से चोट बड़ा होते होते घाव में बदल जाते। छोटा सा, प्रिय भाई बहन, आघात हमरे की मृत्यु तक पहुंचा देते। परमेश्वर कल उस राज्य में सब कुछ रखे। हालेलुया! सोना रूपा के रास्ता, सोना रूपा के घर और सदा के जीवन है, आनंद जीवन है, प्रिय भाई बहन, शांति जीवन। हुआ मैं तोरे के लेगे के लगी ना आबो कही करके प्रभु यीशु मसीह कहे। और जब आबो तो ये सारे घटना घटी, आज जो सुनाता रहो। हालेलुया! जगह जगह बड़े बड़े भूकंप हो, अकाल और महामारियां, प्रिय भाई बहन, दुनिया के ग्रास करी। अकाल पड़ जिसो बटे, भूख से आदमी मोर बाई, बीमारी से आदमी मोर बाई, प्यास से आदमी मोर बाई, नाना प्रकार की पीड़ा तकलीफों से आदमी छटपट हुई करके जीवन जई। हालेलुया! प्रिय भाई बहन, आदमी आदमी के नहीं चिन्ही। संसार पूरी तरह से एक प्रकार की घमाघोर झमेला, युद्ध से बदल जाई। और जब की सारी चीजें होए लगी, तोरे जनबा की मोर समय निकट लगा। हालेलुया! से बरा तोरे रेडी हुआ, तैयार हुआ, सुसज्जित हुआ, प्रिय भाई बहन, और अपने आप के प्रार्थना में ज्यादा रखा, प्रभु में ज्यादा रखा, परमेश्वर के निकट आवे के लगे ज्यादा समय रखा। हालेलुया! प्रभु यीशु मसीह कहे, मैं तोहरे के लेके कबो। प्रिय भाई बहन, शब्द जो है कि बड़ी स्वादमय और बहुत आनंदमय शब्द है कि जो, प्रिय भाई बहन, मनुष्य के जीवन के लगे कि मैं तो के लेके कब अपना आदमी के बाद है। हालेलुया! चिंता ना करा कहे यीशु मसीह अपनी चेला के, चिंता ना करा कहे रौरे के मुख्य। हालेलुया! आज झूठा इल्जाम लगाए के हमरे ऊपरे, प्रिय भाई बहन, कई प्रकार के केस कसल जाते। झूठा इल्जाम लगाए के परमेश्वर के आदमी के मारल जाते। झूठा इल्जाम लगाए करके आदमी के जलील करल जाते। झूठा इल्जाम लगाए करके मनुष्यों परमेश्वर के आदमी के मजाक और ठट्टा करल जाते। झूठा इल्जाम लगाए करके, प्रिय भाई बहन, परमेश्वर के दास दासियों के बंदी गृहों में डलल जाते। प्रिय भाई बहन, झूठा इल्जाम लगाए करके परमेश्वर के लोगों की गोली मारल जाते, उनकी हत्या करल जाते। कितनी सारे कष्ट है, लेकिन परमेश्वर हमर स्वामी, हमर प्रभु जी, हर हमर ईश्वर है के वो परमेश्वर कहे कि मैं तुमके लेगे का। हालेलुया! बाइबल कहेला, प्रिय भाई बहन, यदि हमरे मन देखा तो परमेश्वर के वचन कहेला, तोहर मन व्याकुल ना हो, मैं तोहरे मन के लेगे का। यूहन्ना 14 अध्याय के 1 पद में लिखा जाए, तुम्हारी मन व्याकुल ना हो, मैं तुम्हें लेने आऊंगा। हालेलुया! प्रिय भाई बहन, परमेश्वर कहे, तोहर ना घबरावा, व्याकुल ना हुआ, मोर बटे देखा, मोके देखा। प्रिय भाई है, हालेलुया! नीचे देखा, नींद आवी। बहुत ही इंपॉर्टेंट मैसेज, बहुत ही महत्वपूर्ण वचन, प्रिय भाई बहन, और मैं नहीं चाहूं कि मैसेज रौरे तक छूट जाए। प्रिय भाई बहन, मैं नहीं चाहूं कि जब परमेश्वर आवी और तुरी जब फुकल जे, परमेश्वर के स्वर्गदूत तुरी फुकी, से बेरा हमरे सब जब स्वर्ग के लगिन उठाए लेवल जाओ, से बेरा, प्रिय भाई बहन, ऐसे ना हो कि रौरे के डेरा बसेरा इस पापियों के मध्य में हो। हालेलुया! पापिया, धर्मी, हत्यारा, मर्डर, रेपिस्ट और, प्रिय भाई बहन, बलात्कारियों के बीच में रौरे कहीं ना रह जाए। प्रिय भाई बहन, कहीं ना छिड़ जाए, परमेश्वर कदापि नहीं चाहेला हो। लगे प्रत्येक व्यक्ति के लगे बहुत इंपॉर्टेंट मैसेज है कि, प्रिय भाई बहन, की परमेश्वर कहेला कि रेडी हुआ, तैयार हुआ, क्योंकि तोहार आप, प्रिय भाई बहन, परमेश्वर के राज्य के जाने के समय निकट आएगा। वक्त आ चुके कि, प्रिय भाई बहन, हमरे स्वर्ग के राज्य में प्रवेश करे के लगे मौजूद ही जाएंगे। हालेलुया! परमेश्वर कहे, तुम्हारी मन व्याकुल ना हो। आई दुख में आई, पीड़ा में आई, क्लेश में आई, संकट में आई, विपत्ति में आई, कई दर्द और कई पीड़ा तो जीवन में है। प्रिय भाई बहन, एक परिवार में जा रहा हूँ। प्रिय भाई बहन, और पेशेंट आहे, रोगी आहे और दर्द में विलाप हुआ थे, तड़पा थे और उकर घर में मैं प्रार्थना करे के लगी जाऊँ। और प्रिय भाई बहन, उकर पत्नी, उकर बच्चे, वो पति जो पेशेंट आहे, वो भी कहा थे, जो भी हॉस्पिटल, मेडिकल जो भी खोई गला, लेकिन और किसी वैद्य के पास हमरे नहीं जाओ। चाहे हमार जान क्यों ना चल जाए, मोर जीवन क्यों ना चल जाए, लेकिन मैं प्रभु में विश्वास करके, उसी में जीवन करके, इसी प्रकार प्रार्थना करते हुए मैं स्वर्ग जाए इच्छा होना। हालेलुया। प्रिय भाई बहन, कितनी बड़ी बातें, कितनी अद्भुत बातें, कितनी बड़ी विषय है कि जो इस विषय के परमेश्वर के लगिन आदमी अपनी जान, जीवन के भी जोखिम करेंगे, लेकिन पीछे नहीं हटा है। हालेलुया। और हालेलुया। परमेश्वर ऐसे विश्वासी के चाहते, ऐसे विश्वास भरोसा करने वाले मनुष्य के परमेश्वर चाहेला। वही परमेश्वर के वचन कहेला, मैं तुम्हें लेने आऊंगा। प्रिय भाई बहन, और के लगे मुख के लगे परमेश्वर आवाज है। कितनी दुख है घर में, कितनी परेशानी परिवार में है, कितनी निराश परिवार में है। हालेलुया। हमार लगे परमेश्वर घर बनाए चाहे, यीशु ख्रिस्त घर बनाए चाहे और वो घर कंप्लीट हो जाए, वो लेके कवर। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस शरीर में रहते साथ, हालेलुया। प्रिय भाई बहन की बात कहते हुए मुझे एक छोटा सा एक फिल्म जो बनाल रहे देवता के रूपरे, वो याद आवेला। प्रिय भाई बहन, वो आदमी जो पंडित रहेला, वो छोटा सा बच्चा के बलि चढ़ाए खोजे और वो बलि लगी चढ़ाए खोजे कि वो अमर हो जाए, वो कभी ना मरे, ओकर जीवन में अमरता हो जाए और कभी नहीं मरी। उस तरह को जो विद्या ज्ञान पाए करके वो जो है एक कुआरा बच्चा, छोटा बच्चा, क्योंकि मारे के लगी ओकर प्लानिंग है, उस समय है, उस समय में ओके लेके उसी जगह के हत्या करी और जैसे हत्या करी, ओकर विश्वास है कि देवता मनु के शक्ति देवे और अमर हुई जी सदा के लगे। हालेलुया। जब वो बच्चा जो है कि कांदेल, प्रिय भाई बहन, तड़पेला, माए आयु के पास जब वो कहे से बेरा वो छुआ को कहे, एक आदमी जो पंडित कहे लोगो कि आदमी ईश्वर के बटे जाए लेकिन दुखित है, इन्हें संसार के बटे ज्यादा खींचन बाबू। तो भी उसी प्रकार हुआ थी। आई जी माँ के पास जबे कितना अच्छा। हालेलुया। वो माँ तो संसार के रखे, माँ के पास तो के भेजा तो के। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, निश्चित है हमरे मन की सत्य बात है कि हमरे इस संसार में जब तक इस संसार के रंग रूप, इस संसार की चीजें देख के हमरे बहुत आनंदित है। लेकिन प्रिय भाई बहन, इससे भी कहीं गुना अधिक आनंद, क्योंकि बहुत सारे आदमी जो मृत्यु हो करके पुनर्जीवन पाने वाला व्यक्ति मन के लिए गवाही है कि प्रिय भाई बहन, मन काहे ना कि इस पृथ्वी से बड़ा सुंदर हुआ है। हालेलुया। प्रभु कृपा से आहे। प्रिय भाई बहन, मनुष्य एक बार हुआ गिर जाई तो वापस रिपीट घूरे लगे नहीं चाहिए। एक प्रभु के दास दुर्घटना में मर जाए रहे। उकर पत्नी, उकर परिवार के सदस्य के विश्वास कि मोर हस्बैंड जीवित हुई और एक प्रभु के दास उसी गांव में आए रहे, प्रचारक रहे। 3 दिन प्रोग्राम चला थे और उनके लेकर को लाश के पहुंचल उस प्रभु के दास पास। प्रिय भाई बहन, जैसे भी और उस ग्राउंड के अंदर प्रवेश करे ना, प्रिय भाई, जो बर्फ लगल शरीर रहे, उनको गर्म होए शुरू होएला। हालेलुया। स्टेज जैसे चढ़ाए ना, ओकर सांस चालू हो जाएला। पास्टर जैसे छुएला तो आदमी जीवित हो जाएला। प्रिय भाई बहन, जीवित होएला और चारों बटे कंफ्यूजन होई के देखेला उगर पत्नी के, छुआ मन के। और प्रिय भाई बहन, इतनी तरह भीड़ और प्रभु के दास दासी सबके देखे कंफ्यूज हो जाएगा और दुखी स्वर में कहे, मोके क्यों तोहरे बोलाना? हालेलुया। क्यों मोके बोलाना? हालेलुया। हालेलुया। बहुत प्रिय भाई बहन, मोके नहीं चाहिए इस पृथ्वी, क्योंकि हुआ मैं पिता के सामने कितना सुंदर से रहूं। मोर एक समय क्रम के मैं पूरा कर रहा हूं। मोर भाग्य किस्मत रहे कि मैं प्रभु के राज्य में पहुंच आज फिर जीवित हुई हो, ना जाने और पाप में रही कि बर्बाद तो कहीं ना हो जाओ। हालेलुया। जहां पहुंच रहा हूं, जगह नहीं पहुंच के कहीं नर्क ना पहुंच जाओ। प्रिय भाई बहन, नाराजगी वो बताएला अपने आप को। प्रिय भाई बहन, उसी प्रकार स्वर्ग है। प्रभु यीशु मसीह कहलो कि मैं तोहरे के लिए हवा। हालेलुया। बाइबल कहेला, भजन संहिता 96 और 13 पद में लिखा है, वो आ रहा है, पृथ्वी का न्याय करने को आ रहा है। प्रिय भाई बहन, एक बार प्रभु यीशु मसीह आ रहे, एक नम्र चित मनुष्य बन करके, एक प्रिय भाई बहन प्यारा मनुष्य बन करके, प्रिय भाई बहन एक साधारण मनुष्य बन करके, एक इंसान के रूप लेके आए रहे। एक गाल में थप्पड़ मार ले दूसरा दिखाने वाला, उका ऊपरे थूक देले कुछ नहीं कहने वाला। प्रिय भाई बहन, उका ऊपरे कुछ भी जुल्म करने से कोई जुल्म के कोई फर्क नहीं पड़ने वाला। हालेलुया। ऐसे बन करके प्रभु यीशु मसीह इस पृथ्वी में मनुष्य लेकर के आए रहे। लेकिन अब जब दूसरी बार आई, पावर के साथ में आई, जलजलाहट के साथ में आई, पूरा राज्य के वस्त्र पहन के आई, पूरा सोना के मुकुट के साथ आई, तलवारों के साथ में आई, जलजलाहट। प्रिय भाई बहन, पूरा सफेद। कपड़ाओं से आवी, बादल के रथ में आवी, प्रिय भाई बहन, घोड़ों के साथ में आवी और स्वर्ग दूतों के सैकड़ों स्वर्ग दूतों के साथ, प्रिय भाई बहन, तुरही के साथ में, बाजा के साथ में और भयंकर शब्द के साथ में और भयंकर स्थिति के साथ में इस पृथ्वी में उतरी। हालेलुया! जो मनुष्य कभी सोच नहीं रही, मनुष्य कभी विचार नहीं करी प्रभु यीशु मसीह के। आई बहुत सारे आदमी ठट्टा मजाक में कहा था, हो तीन ठू कांटा में ठोक दिला, मर गया। हालेलुया! प्रिय बहन, कांटा में ठोक दिला, खत्म हो गया। का बचे, का रक्षा करी, का मदद करी? मनुष्य कहा दो के है के मामूली सी इंसान तो रहे, मनुष्य सोचा था। लेकिन परमेश्वर आवी और वो चुप नहीं रही। मनुष्य कर ओ प्रिय भाई बहन, पापों के लेखा लगे कभी इस पृथ्वी के लेखा लगे लगे नावी, पृथ्वी के हिसाब करे लगी नावी, हर इंसान मनुष्य के हिसाब करे लगी नावी, जो मैं तो के पृथ्वी में भेजो और इस पृथ्वी में भेज के ते कौन कौन सी भलाई और अच्छाई काम करी, उस सारी अच्छाई और भलाई करियो के प्रिय भाई बहन, परमेश्वर बताए के लगी नावा के। हालेलुया! बाइबल का प्रकाशित वाक्य 22 अध्याय के 12 पद में लिखल जाए, देख में और शीघ्र आने वाला हूं। हालेलुया! और हर एक को कर्म के अनुसार बदला देने के लिए और पृथ्वी पर वापस आ रहा हूं। हर एक आदमी को कर्म के अनुसार फल दे। प्रभु कर्म शीघ्र आवत हो। ने यशायाह 40 अध्याय के 10 पद में लिखल जाए, देखो, यहोवा सामर्थ और दिखाता हुआ आ रहा है। वो अपने भुजबल से और पृथ्वी का राज्य करेगा। देखो, जो और मजदूरी देने को है, वो उसके पास है और जो बदला देने को है, वो उसके हाथ में है। बाइबल का जो कुछ भी गिफ्ट देख वाला है रावरे के लगे, वो प्रभु के बस है। जो आदमी के जो लड़ाई चाहते, यीशु से युद्ध चाहते, प्रिय के बदला देख घुराए कहे, प्रभु के पास है। हालेलुया! जे परमेश्वर आशीष पावा चाहते, वो आशीष पावी। जो आदमी यीशु से लड़े चाहते, कर से प्रभु लड़ी बाइबल। हालेलुया! और प्रिय भाई बहन, कितनी अद्भुत बात है, कितनी आश्चर्य बात है, जो प्रभु यीशु ख्रीस्त आवाज इस पृथ्वी में न्याय करे के लगे, इस पृथ्वी के साथ में प्रिय भाई बहन, न्याय करे के लगे। हालेलुया! परमेश्वर के वचन कहेला, प्रिय भाई बहन, मलाकी 3 अध्याय के 5 से लेकर के अगर पढ़ा तो प्रिय भाई बहन, वहां लिखा है कि प्रिय भाई बहन, जो अन्यायी है, अत्याचारी है, प्रिय भाई बहन, जो लेबर के पैसा खाते, प्रिय भाई बहन, जो आदमी दूसरे के अनदेखा रखे, प्रिय भाई बहन, वो आदमी के न्याय परमेश्वर करी। हालेलुया! आज कोर्ट कचहरी में पैसा फेंक दे, सब कुछ रफा दफा हो जाते, लेकिन परमेश्वर के दृष्टि में वो बना ला है और परमेश्वर के वचन कहलू, सारी चीजों के न्याय परमेश्वर करे जाते। हालेलुया! प्रिय भाई बहन, परमेश्वर के को भी नहीं छोड़ी, परमेश्वर के को भी नहीं बख्शी। परमेश्वर आवा थे और अद्भुत कार्य करे जाते। हालेलुया! मग प्रिय भाई बहन, आज लेकिन प्रिय भाई बहन, बड़ी संकोच और बड़े डर के विषय है कि जो परमेश्वर जलजलाहट से आवा थे, पावरफुल शक्ति के द्वारा आवा थे। प्रिय भाई बहन, आज रावरे मुके सोचत रहा, हमरे का हुआ? हालेलुया! प्रिय भाई बहन, रावरी के प्रति परमेश्वर खड़ा हुई सामने तो कर जवाब कैसे दुआ? परंतु परमेश्वर के वचन कहेला, यूहन्ना 15 अध्याय के 15 पद में लिखल जाए, प्रभु यीशु मसीह कहे, आज जितना जन बैठा, मोर बड़े ध्यान करा। हालेलुया! पृथ्वी में न्याय करे के लगी परमेश्वर आवा थे और तलवार धे के, तराजू धे के। हालेलुया! सबकर पाप की गिनती करे और प्रिय भाई बहन, सबकर पाप के हिसाब किताब का किताब में लिखल है। हालेलुया! के भाई है, के झूठ कही है, के का कही है, के का कही है, के मर्डर कही है, के हत्या कही है, कि चोरी कही है, कि डकैती कही है, कि नाना प्रकार के अधर्म अपराध में डूबल है। प्रिय भाई बहन, वो तमाम सारी चीजें जो है कि प्रभु के हाथ में सब कुछ हिसाब किताब है, हिसाब किताब देकर। हालेलुया! लेकिन परमेश्वर और के कह जो है, जितना बड़ा राउत में बैठा। हालेलुया! और प्रिय भाई बहन, कितना जन राउत में बैठा? हाँ, बैठा राउत में यहाँ आ ही राउत होते हुए नहीं आ मुन बटे देखा। हालेलुया! मौके देखा, कितना जन के राउत लगा थे? हाथ उठा। नहीं लगा थे? गरम कितना जन के लगा था? एक, दो, तीन। ये बाबा, कितना जन के पसीना बहा थे? हाथ उठा। अरे उठाओ आप। नहीं बहा थे? गरम लगा थी कि नहीं लगा? हाँ, उठाओ हाथ उठाओ। हालेलुया! कितना जन जाना थी कि राउत दिन है के कहीं के? हाथ उठाओ, उठाओ सब। हालेलुया! सही में तो राउत दिन है कि किना लगे? एक जितना जन इस रौद में भी, गर्मी में भी, प्रिय भाई बहन, अपनी काम का जिम्मेवारी को त्यागते हुए, प्रिय भाई बहन, बहुत सारे भाई बहन ही जगह जे प्रिय भाई बहन और के काम धाम के छोड़ के आए। हालेलुया! अपनी जिम्मेवारी के त्याग कर आए, अपने विचारों के त्याग करके आए। परमेश्वर के वचन कहेला, प्रिय भाई बहन, की यूहन्ना 15 अध्याय के 15 पद में लिखल जाए कि प्रिय भाई बहन, मैं तोहार न्याय करके नहीं आवत कहे। सुना, हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, तोहार हिसाब किताब परमेश्वर करे के लगे नहीं आवत है। प्रिय भाई बहन, परमेश्वर के वचन कहे कि तुम मेरे दोस्त हो, तुम मेरे मित्र हो गए। ताली बजाओ अपने आप को। हालेलुया। ईश्वर राउरी के पाप और बुराई के उठाए करके, प्रिय भाई बहन, उकार हिसाब किताब करे के, लेकिन परमेश्वर नहीं आवत। परमेश्वर ऊ मन के हिसाब किताब करे के आवत है जो परमेश्वर के ग्रहण नहीं कई रहे। हालेलुया। वो हालेलुया। आदमी के परमेश्वर हिसाब किताब करी जो परमेश्वर के तुच्छ जाने ना। परमेश्वर वो आदमी के लगिन जलजलाहट और पावरफुली, बड़ी शक्ति और तलवारों के साथ, आग के साथ, प्रिय भाई बहन, बादलों के रथ में आवत थे और मन साथ में टकरे, प्रिय भाई बहन, जो आदमी यीशु मसीह से घृणा करा थे। हालेलुया। हालेलुया। अगर परमेश्वर और के तो कहते, तुम तो मेरे दोस्त हो, मेरे बंधु हो। क्यों बंधु हो? क्यों दोस्त हो? क्यों फ्रेंड हो? हालेलुया। ये भाई भी सदरा और भी जाने के नहीं पड़ रहा, क्यों परमेश्वर हमरे के दोस्त कहा थे? किस लिए हमरे के भाई बंधु कहेला? क्यों हमरे के अपना निकट के आदमी कहा थे रौरे के मुख? हालेलुया। क्योंकि बाइबल कहेल, जैसे यीशु मसीह दुख उठाए रहे, उसी प्रकार रौरे भी दुख उठाए। हालेलुया। ये भाई बहन, बहुत सारे राज्यों में, बहुत सारे एरिया में पानी पीना बंद है। प्रभु के जन्मे, प्रभु के ग्रहण करबे तो हमारे गांव के टाकी में पानी नहीं पीबे, हमारे कुआं के पानी नहीं पीबे। वो मनुष्य मन, प्रिय भाई बहन, जाए के उस नाला में गढ़ा कोई के हुआ से पिया। प्रभु कहे, मोय जैसे दुख उठाए रहो, तोहरे भी उसने दुख उठा। हालेलुया। केकर लगे दुख उठा था? प्रभु के लगे। हालेलुया। और परमेश्वर कहते, तो मोर दोस्त है का, संगी है का। मोय जो दुख और पीड़ाओं के सामना करके गेलो, अपमान के सामना करके गेलो, हालेलुया, उसी प्रकार तोहरे भी तो मोरे लेकिन दुख उठा था। ओहने तोहरे मन मोर दोस्त है का। तोहर लेकिन न्याय करेगी नहीं आवाज परमेश्वर। तोहार लेकिन वो जलजलाहट तलवार लेके नहीं आवाज है, तोहार लेकिन वो बड़ा सामर्थी परमेश्वर बन के नहीं आवाज है, बल्कि तुम्हारे मौके हमरे के गले से लगाए करके, प्रिय भाई बहन, उस राज्य में लेके लगी आवाज। हालेलुया। हालेलुया। भाई बहन, जो तड़ना सहा थी, जो अपमान सहा थी, यीशु के नाम से जो नाम निंदित हुआ थे, मगर प्रिय भाई बहन, उस दिन वीडियो में देखा था, एक व्यक्ति, एक पंडित कहा थे, यदि इस गांव में रहना है तो यीशु के छोड़े पड़ी और हमार पूजा पाठ में शामिल होके पड़ी। कहेला, सोच ले तो हिसाब से कहे। सोचा। हालेलुया। पंडित की इतनी ताकत, प्रिय भाई, मेरे आदिवासी आदमी की इतनी बड़ी सामर्थ से बात करेगा। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई, ये आपके कष्ट ना लगे थी, ये दुख ना लगे थी। हालेलुया। परमेश्वर के वचन कहेला, आज संसार तुमसे बैर रखता है, इसलिए क्योंकि मैंने तुम्हें संसार में से चुन लिया है। तुम अब मेरे हो, इसलिए संसार तुम्हें बैरी नजर से देखता है। हालेलुया। हालेलुया। तुम मेरे आदमी हो, मेरी बेटी हो, मेरी बेटा हो, मेरे दोस्त, मेरे फ्रेंड, मेरे भाई, मेरे बंधु, मेरे घराना, मेरे जीवन का साथी है, इसलिए इस संसार तुम्हें बैर नजर से देखता है। हालेलुया। तुमसे घृणा करता है, तुम्हें नफरत करता है, तुम्हें ईर्ष्या करता है, तुम्हें मार डालने के प्रयास करता है, तुम्हें खत्म करने के प्रयास करता है, क्योंकि मैंने तुम्हें इस संसार में से चुन लिया है और तुम मेरे हो। हालेलुया। हालेलुया। तुम मेरी हो, तुम मेरा बेटा, तुम मेरी बेटी हो, इसलिए संसार तुमसे नफरत करता है। इसलिए प्रभु यीशु मसीह कहेला, अरे बाबा, तुमसे न्याय करने के लिए नहीं आता हूं, तुम तो मेरा दोस्त हो। हालेलुया, हालेलुया। तुम्हारे विचार में नहीं करूंगा, तुम्हारी न्याय में नहीं करूंगा, बल्कि तुम्हें तो अपनी गोद में उठा ले जाऊंगा। उस राज्य के अधिकारी हो, उस स्वर्ग के अधिकारी है। हालेलुया। ये भाई बहन, इतना बड़ा राउत में, इतना बड़ा गर्मी में, इतना बड़ा तपती, प्रिय भाई बहन, हाई टेम्परेचर में, प्रिय भाई बहन, इस घर के अल्बेस्टर के घर में मामूली सी फैन के नीचे बैठ करके, प्रिय भाई बहन, झुपा था, देखा था, झुपा था, देखा था। हालेलुया। और प्रिय भाई बहन, बैठ बैठ के डाड़ा बैठ जाते। ये क्या कोई कष्ट न लगे क्या? हालेलुया। प्रिय भाई बहन, ये क्या संघर्ष न लगे की? संघर्ष के प्रिय भाई बहन, यही तो प्रेम है के परमेश्वर के, यही तो स्नेह है के परमेश्वर के, यही तो लगाव है के परमेश्वर के और वो दयालु परमेश्वर देखा थे। हालेलुया, हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, मोर बेटी, इतना बोझा के बोहे के नहीं परा थे, लेकिन गिरा थे, बोहा थे, लेकिन मोर पासे पहुंचा है। हालेलुया। पर परमेश्वर कहे लग, तोहरे मन मोर दोस्त देखा, तो हर विचार थोड़ी ना कर है। आज खुशी हुआ राव के विचार परमेश्वर नहीं करी। प्रिय भाई बहन, पवित्र शास्त्र बाइबल कहेला, यूहन्ना 3 अध्याय के 18 और 19 पद पढ़ा। प्रिय भाई बहन, केकरो पासे बाइबल है तो पढ़ के मुझे खड़ी सुना। जो उस पर विश्वास करता है, जो उस पर विश्वास करता है, उस पर दंड की आज्ञा नहीं उस पर दंड की आज्ञा नहीं होती। जो उस पर विश्वास करता है, उस पर दंड की आज्ञा नहीं और होती। संगे संगे दोहराओ, जो उस पर विश्वास करता है, जो उस पर विश्वास करता है, दंड की आज्ञा नहीं होती। हालेलुया। के विश्वास कर रहे थे? कितना दिन है विश्वास करने वाला, यीशु के विश्वास करने वाला? जोर से उठा, कमती कमती कराती है। हालेलुया। ये बाइबल कटी कटी। हाँ, जो विश्वास करता है, बाइबल का जो यीशु को विश्वास करता है, उसके ऊपर दंड की आज्ञा नहीं होती। हालेलुया। बचली हमरे पे भाई। हाँ। आमीन। ये बाइबल हमरे बैठ की और एक अंदाज लिखी कि हमरे मन कितना बड़ा संकट से छुटकारा पाए जाएंगे, कितना बड़ा बोझ हमारे मुड़ से हट है, कितना बड़ा क्लेश हमारे जिंदगी से हट है, क्योंकि ये जीवन तो आई जाए, कल नहीं, कल जाना ही जाना है। लेकिन जाने के बाद परमेश्वर कह आत्मा कभी नहीं मरता। उसके लिए परमेश्वर निर्धारित किया है स्वर्ग और नरक। लेकिन प्रियो, खुशी हुआ, आनंदित हुआ, इतनी धूप में, तपती गर्मी में रौरे मन यह प्रभु के लगी उपवास लेकर के कई जना प्रभु के वचन सुने के लगी ना। परमेश्वर के वचन कहा थे, मोर भाई बहन, रावरे के लगी कोई दंड नखे, कोई दंड के आज्ञा नखे, रावरे के कोई विचार नखे। रावरे के तमाम सारे गुनाहों के, पापों के परमेश्वर पुत्र यीशु मसीह माफ कर चाहिए। हालेलुया। पढ़ा, परमेश्वर कल जो जो उस पर विश्वास करता है, उस पर दंड की आज्ञा नहीं होती। परंतु जो उस पर विश्वास नहीं करता, परंतु जो उस पर विश्वास नहीं करता, वो दोषी ठहर चुका। वो दोषी ठहर चुका है। बुझा ये कर ले परमेश्वर आवी जो विश्वास नहीं करता, नहीं करता, उसके लिए जल जलाहट होकर आएगा और जो उनको विश्वास करता है, एक दुल्हा के रूप में आएगा। हालेलुया। हालेलुया। ये भाई बहन, कैले रोड साइड में खड़ा हो मार्केटिंग, दुल्हा जात है, ओकर कन्या थी, इतना भयंकर फटका, इतना भयंकर फटका, इतना भयंकर फटका, इतना भयंकर फटका। ये भाई बहन, मैं देख के अचंभित हो। हालेलुया। इतना बजा बजाती, इतनी लाइटिंग चलाती, इतनी खुशी में है, इतनी आनंद में है, गाड़ी पे गाड़ी। और मैं इस समय याद कर लो कि हमारे प्रभु के पास। हालेलुया। इसी तरह हमारे प्रभु आवे जाते, रौरे के मौके लगेंगे। हालेलुया। अरे भाई बहन, रौरे के हर कष्ट के प्रभु जाने, रौरे के हर दुख के जाना थे, तकलीफ के जाना थे, रौरे के परेशानी के जाना थे, रौरे के हालत के वो जाना थे परमेश्वर। बोले बाइबल वचन कहे, आगे बढ़ा, यूहन्ना। परंतु जो उस पर विश्वास नहीं करता, वो दोषी ठहर चुका। दोषी ठहर चुका। इसीलिए कि उसने परमेश्वर के एकलौते पुत्र के नाम पर इसलिए परमेश्वर उसको दोषी ठहराता है, इसलिए कि परमेश्वर का इकलौता पुत्र पर नाम पर उसके नाम पर विश्वास नहीं किया। नहीं किया। जबकि परमेश्वर होकर मनुष्य को अपने हाथों से बनाने के बाद अपनी एकलौता पुत्र को जगत में भेजता है, फिर भी इंसान अगर उसको विश्वास नहीं करता है, तो परमेश्वर कह इसलिए उसको दोषी ठहरा दिया है। जो प्रभु के विश्वास नहीं कर के दोषी ठहराया परमेश्वर। आगे पढ़ा। और दंड की आज्ञा का कारण ये है, और दंड इसलिए परमेश्वर उनको देगा, दंड की आज्ञा के कारण यह है कि ज्योति जगत में आई है, ज्योति जगत में आई है और मनुष्य ने अंधकार को ज्योति से अधिक प्रिय जाना। हालेलुया। हालेलुया। बुझाती ज्योति यानी कि प्रभु सत्य परमेश्वर, यानी कि प्रभु सत्य प्रभु यीशु मसीह पापों से दूरी करे, लेकिन इस पृथ्वी में आला, लेकिन मनुष्य पाप के ज्यादा इंटरेस्ट कर रहे हैं। नहीं विनती जायक नखे, हमार दुनिया सारी चीजें छोड़े पड़ी, पीना, खाना, हेन तेन then. Hallelujah. हमरे इसी जगह ठीक है होने के लिए इस सारी चीजें बंद करे पड़ी। ये सारी चीजें क्यों बंद करा? हालेलुया। ये भाई, एक नम्र जीवन क्यों जिया हमरे मन? इसलिए कोई आदमी हमरे के मारी होला, हमरे क्यों नहीं मारा पुके? क्यों मार के घुरा हमरे मन? मनुष्य कई के प्रभु से दूर जा है से लगे। परमेश्वर कहेला। मनुष्य ज्योति आया, लेकिन ज्योति को ग्रहण नहीं किया, मगर अंधकार को प्रिय जाना उन्होंने। हालेलुया। हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन, जितना भी यह मौजूद है, परमेश्वर के वचन कहेला, रौरे प्रिय भाई बहन अंधकार के प्रिय नहीं जान के, ज्योति के प्रिय जान ली। ओहे लगे रौरे के रूप में दंड के आज्ञा ना के। हालेलुया। हालेलुया। बाइबल कहेला, यूहन्ना 5 अध्याय के 24 पद में लिखल जल बड़ी अद्भुत बातें। ये भाई बहन, शायद रुखा मैं सुखा तुमसे मैं तुमसे सच सच कहता हूँ, जो मेरा वचन सुनकर 5 का 24, 24, हाँ। 24। मैं तुमसे सच सच कहता हूँ, जो मेरा वचन सुनकर मेरे भेजने वाले पर विश्वास करता है, अनंत जीवन उसका है। अनंत जीवन उसका है। और उस पर दंड की आज्ञा नहीं होती। उसका दंड का आज्ञा नहीं होती। परंतु वह मृत्यु से पार होकर मृत्यु से पार होकर जीवन में प्रवेश कर चुका है। तो जीवन में प्रवेश कर। शायद आज लंगड़ी यही रही, शायद आज प्रिय भाई बहन दुर्बल रही, शायद आज गरीबी यही हमरे मन, शायद आज हमरे मन बहुत ही नीचे में आई, शायद हमरे मन पूरी तरह से निराश है इस पृथ्वी में, शायद इस दुनिया के कोई आदमी हमरे के नी भी चिन्हे, कोई बड़ा आदमी हमरे के नी भी पहचान करे, हमरे इस संसार के लगे एक मामूली सी मच्छर से भी गए गुजरा के बाद, लेकिन परमेश्वर के बाइबल घोषणा करे रौरे के लगे। हालेलुया। हालेलुया। ये प्रमाणित करेला और स्टाम्प लगल रौरे के गतर में, रौरे के कपर में, कि परमेश्वर कहेल कि तोहरे एक एक गोड़ के जीवन में रही था और एक गोड़ पृथ्वी में आ। हालेलुया। हालेलुया। एक आधा सुधार और मन जीवन में प्रवेश कर चीज हो रही। इस जीवन तो कुछ दिन के लगी नहीं। ये भाई बहन, जीवन बचपन से लेकर के बुढ़ापा का मृत्यु हुई, इसको मरना ही होता है। हालेलुया। हालेलुया। लेकिन ई आत्मा के जीवन के लगी और मन एक तो गॉड जीवन में प्रवेश कर चीखा। हालेलुया। जीवन में एक पैर जो है कि जीवन में आहे। संसार में रौरे के कोई नाम न थे, लेकिन हुआ एक नाम लिखल चाहे। आमीन। परमेश्वर जीवन पुस्तक में स्टाम्प लगा दी है कि आमीन। फल्ली के घरी को एकदम आवी हो। हालेलुया। हालेलुया। मोर लगे मोरो राउद में भी बहुत दिन पहुंचे। हालेलुया। हालेलुया। पानी में बोतल धैर के पहुंचे, लेकिन पहुंचे। हालेलुया। छाता लाने खोजे, लेकिन नहीं लाने। हालेलुया। हालेलुया। छाता लाने भी, लेकिन छाता से भी पार हुई के राउद लगे माली के इस जगह का। हालेलुया। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, मत्ती रचित सुसमाचार 25 अध्याय का 34 कहेला, लिखल है, हे मेरे पिता के धन्य लोग कहे के, मोर आबा के धन्य रिलेटिव, मोर आबा के रिश्तेदार, मोर आबा के चुनाल आदमी मन कह के यीशु मसीह कहे। हालेलुया। डौरी के हमरे पिता परमेश्वर के चुनाल आदमी मन है, हमरे परमेश्वर के रिश्तेदार है कि प्रियो। हालेलुया। हालेलुया। हमरे ईश्वर के आदमी मन है, परमेश्वर के आदमी मन है कि। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, पिछले बार मैं बताया रहो, जो प्रिय भाई बहन मामूली सी, प्रिय भाई बहन, मोर जीवन में एक मामूली सी कान में लगा के सुनने वाला ब्लूटूथ उके केयर कर मोर परमेश्वर सुरक्षा रखे। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, जब घर से निकलो ना, घर में मोबाइल छोड़ दो, पर्स छोड़ दो, बहुत सारी चीजें छोड़ दो, हमारे फैमिली लेकर के पहुंचाए ना के गाड़ी में, जी के छोड़ ले के छोड़, ये तो फैमिली वाला के चिंता, लेकिन परमेश्वर भी मोर चिंता करे। हालेलुया। प्रिय भाई बहन, ब्लूटूथ गिर जाए रहे, 1.5 किलोमीटर पार ही गए, कान में तो दियो में लगा हो, लेकिन ढूंढ रो पॉकेट में रखी छोड़ के गाड़ी में रहता, एक ही स्टार्ट करके भागना, कार कुदाया ना था मोरे सामने ब्रेक मारा, बाइक कुदाया मोरे सामने ब्रेक मारा, मैं वहाँ जॉगिंग करा तो नहीं भागो यहाँ से, बाई चांस टकरा दिला, केस भी बनी नहीं, क्योंकि मन के कार में एल लिखा है। हालेलुया। उमर सीख ना गेल लर्निंग लाइसेंस वाला मने काय, अब एक्सीडेंट होई गेला तो होई गेला गेला। इसलिए मैं सोचलो यहाँ रहे खतरों से खाली नहीं आई, जॉगिंग नहीं करो, गाड़ी स्टार्ट करो, दबाए के भाग लो। 1.5 किलोमीटर के बाद ही याद आवा तेरे साला गाड़ी के आगे में रह के रहो, ब्लूटूथ के हेडफोन तो लगा हो, देखा तो ना, वापस फिर घूर लो उसी जगह जहाँ रही, जो लड़का लड़की देखा था जो स्कूटी चलाते हैं मन मुके देखा था कि बड़ी स्पीड से बाहर पंगाए के भगला, फिर बड़ी स्पीड से पंग के क्यों हुई भाई, गाड़ी छोड़वाए के लेल खोजा था, जोड़ झड़का लगी रहा। हालेलुया। कुछ दूर चल गेलो, वापस आलो, गाड़ी में ठड़ा लो। सोचा तो के ले गेला ई छोड़ा छोड़ी तो दिए जो गाड़ी चला तो ले गेला तो नहीं। वैसे ईमान तो लेगवाई क्यों? क्योंकि ओकर अंदर वाला तो मोर पास है और वो अथी के खाली खोल के लीक करवे का चार्जर। हालेलुया। पवित्र आत्मा मुके अगुवाई करे, देख तो गाड़ी में तो कहीं नहीं पाइस के देखा तो सही में जो वेयरिंग जाहे हुआ लटेक करके गए मौजूद। हालेलुया। जो भाई बहन मोर एक से आंसू नहीं गिर कि परमेश्वर इतना सुरक्षा, इतना मोर केयर करिस परमेश्वर, छोटी छोटी बात। हालेलुया। ये भाई आप चिंता करे, जो आदमी परमेश्वर के सतात है, जो आदमी परमेश्वर के तकलीफ देते, उकर जीवन में कितना तकलीफ क्यों नहीं रही। हालेलुया। कितना उज्जलन और हाय हाय नहीं होत रही, भले कोई नहीं देखा था, लेकिन उनका दिल के बात के मालूम है कि प्रिय भाई हाय हाय होता, क्योंकि ईश्वर के आदमी के जो सताए वो शांति और खुशी में कभी नहीं रही। जबकि इतना छोटा सा बातों के प्रभु सुरक्षा रखे तो बाकी के सुरक्षा। हालेलुया। बाइबल कहेला मत्ती 25 अध्याय के 34 पद में लिखल जाएला, तब राजा अपनी दाहिनी ओर वालों से कहेगा, अपनी दहनी ओर वालों से कहेगा, हे मेरे पिता के धन्य हे लोगों, मेरे पिता के धन्य लोगों, आओ उस राज्य के अधिकारी आओ हो उस जाओ, राज्य के अधिकार हो जाओ, हो जाओ, जो जगत के आदि से तुम्हारे लिए तैयार किया गया है। तैयार किया गया है। हालेलुया। आमीन। ये भगवान और ईश्वर के आदमी है कि परमेश्वर के आदमी है कि ईश्वर के परिवार है कि परमेश्वर के परिवार है कि रौरे के घरों में बिनती जाओ ना, यूं ही मामूली से प्रार्थना कर ले, ठीक हो जाएगा, क्योंकि रौरे ईश्वर के आदमी है। क्यों किसी परमेश्वर के नहीं जानने वाला आदमी के घर में जाए तो खड़ा जाओ, विनती करे लगे, 12 बजे रिया। हालेलुया। हालेलुया। उस घर में जो दुष्टात्मा की शक्ति जो धड़ांग झिड़िंग घड़ांग घिड़िंग जो बासन बर्तन है, दुनियादारी के जो बजाय, मैं जान रही हूँ परमेश्वर के आदमी तो है ही ना लगे। हालेलुया। हालेलुया। लेकिन आज क्रिश्चियन घर में प्रार्थना जाए, वो आशीष के बात होगी, लेकिन जो नॉन क्रिश्चियन घर में जब मैं प्रार्थना करे जाऊं तो मैं दुष्टात्मा शक्ति और बुरी शक्ति के कार्य जो लड़े हुए ना, वो मैं अनुभव करूं। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, एक नॉन क्रिश्चियन घर में जाओ प्रार्थना करे, दुष्टात्मा पे ग्रसित कही रहे, वो पागल हो जाए। घर के भीतरे प्रार्थना चला तो उन्हें गारू के चिप दी है शैतान, राम ध्रुम दुनिया प्रकार गुल करा था आदमी, आवा हो बचावा। हालेलुया। हालेलुया। अपनी नजरों से देखो ना, अपनी आंखों से देखो ना, अनुभव करो शैतान की शक्ति। लेकिन रौरे परमेश्वर के आदमी। हालेलुया। परमेश्वर रौरे के कबका धोई पोछ करके शुद्ध कर छी है, रौरे के घर द्वार के शुद्ध और पवित्र कर छी के दियो। हालेलुया। रौरे के परमेश्वर के प्रिय आदमी है, माने कि मैं परमेश्वर के प्रिय आदमी है कि परमेश्वर के वचन कल राजा कल हे परमेश्वर के प्रिय लोग, तुम्हारी राज्य इधर आओ, अधिकार कर लो। जिनका जो चेयर रखा गया है, सबका लगने के जो चेयर में लिखा है नाम। हालेलुया। हालेलुया। प्रियभाविन ही नहीं कि प्रियभाविन जैसे मुख्यमंत्री प्रधानमंत्री आज जलोत कहानी कहाँ रहे और हमरे यहाँ वो भी नहीं चीन, हमरे वो सिस्टम नहीं, क्या रे कैसा है, यीशु मसीह पूछी रहो। हालेलुया। नाम धर के बोले रौरे के नाम लेके बोला है। ये भाविन यहाँ जितना जना ही सब कर परमेश्वर चरवा है कि। हालेलुया। जो कुछ भी करा थी, जो कुछ भी नहीं करा थी, सब कर चरवा परमेश्वर के, सब कर मन के बाद दिल के बात के बेखूबी जानेगा। हालेलुया। हालेलुया। आओ प्रिय भाई बहन, सब अपने स्थान पर खड़ा पाओ और आनंद से धन्यवाद कर परमेश्वर के। प्रिय भाई बहन, परमेश्वर के वचन कहेला। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक छोटी सी गीत गाते हुए हमरे मन आगे बढ़ा। यह बड़ी अद्भुत गीत, बड़ी आश्चर्य गीत, एक सुंदर सॉन्ग। प्रिय भाई बहन, कितनी दर्द भरा गीत। हालेलुया। हालेलुया। हाँ। हालेलुया। धीरज धैर्य के रहा। हालेलुया। धीरज धैर्य के रहबे, प्रार्थना में बल लागबे। जब माया बोलेगी, तब तक छूट ना जावे। बस इतनी जरूरी है। हालेलुया। कि परमेश्वर कहे कि धीरज धैर्य के रहबे, प्रार्थना में बनल रहबे। सुनी पड़ा थी मुझे प्रिय भाई? Yes. पीछे वाला सुना थी। हालेलुया। हालेलुया। धीरज धैर्य के रहबे, आई जितना बड़ा दुख के पहाड़ तोर ऊपर क्यों ना आए। हालेलुया। Hallelujah. धीरज धैर्य के सहबे सारे चीजों के, धीरज धैर्य के रहबे सारे प्रॉब्लम, सारे मुसीबतों के, और प्रार्थना में बनल रहबे। आमीन। हालेलुया। हालेलुया। तोर हस्बैंड तो के मारे, तोर बेटा तो के मारे, तोर बेटी तो के परेशान करे, तोर घर वाला तो के परेशान करे, हाँ, जीसस। तोर अगल बगल पर परेशान करे, तोर आमने सामने वाला परेशान करे, जो कुछ भी करे, प्रभु कहे धीरज धैर्य के रहबे, प्रार्थना में बनल रहबे। आमीन। हालेलुया। हालेलुया। बाइबल का जब मैं आबो लेगे तो छूट ना जावे कहीं। हालेलुया। हालेलुया। उस 10 कुंवारी की तरह नहीं हुआ। हमरे परमेश्वर के घराना तो जरूर हमरे के इनवाइट करल जाए उस विवाह भोज के लगे निश्चित। उस 10 कुंवारी, पांच जन तो जर्किन में तेल धर के मसाल में डाले के लगे लगला है और पांच जन खमखियाली रह गए है। ओ इतना जल्दी थोड़े अभी दुल्हा, जो मसल धैरी, जो लालटेन धैरी, जो दिया धैरी, उतने में तेरे पहुंच जाई रे। ये पांच जन भोकुआ मन के लेकिन जर्किन में तेल धर के जाते हैं। बता, उतना वो बोझ उठा कर का दरकार हमरे के? ये जो लालटेन धैरी चाहे मसाल धैरी, ये जल नीचे से पहले दूल्हा आवी, गाड़ी बैठा, हमरे चला। लेकिन उससे कुछ नहीं होला। आधा रात्रि वन के सब कर दिया, नींद गलक, सब झुकते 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 सब नींद आए गए। आधा रात्रि फटका फुटेला, बाजा बजे, दुल्हा आवे के सुर सरावा सुनाएला। तब पांच जन कूद उठे ना और अपना मसल में, उस जर्किन में जो तेल लाइन रहो के फटाफट डाले ना। लेकिन और पांच जन कहे कि देवा रे, मुख हमरे पे कटी। वो कहना, हमरे देखने पर तोरी जवानी दुकान में जाके किन के आना। तब वो पांच जन हड़बा हड़बी उठे ना और गांव वापस लौटे ना और दुकान घर में खटखटाए के जाए ते तेल किन करके। जब वापस आवे रहने, दूल्हा के दरवाजा बंद हुई छिक रहा, पांच जन हुई छिक रहे। तब जब खटखटाए ना, मालिक हमरे भी है कि मालिक, खोल दरवाजा। तब मालिक कहेला, अंदर से दुल्हा कहेला, हे दुष्टाचारी, तोहरे के है का मैंने छी? हालेलुया। पहले प्रिय भाई बहन, गीत कहेला, धीरज धैर्य के रहबे, प्रार्थना में बनल रहबे, जब मोया बोलेगे तब तोय छूट ना जावे। धीरज धैर्य के रहबे, प्रार्थना में बनल रहबे, जब मोया बोलेगे तब तोय छूट ना जावे। तोर सेवादा, तोरे सेवादा, तोर सेवादा, तोरे सेवादा मेरे जाथो, संग दिन लेके आवो, संग संग लेते जाओ, एक दिन लेके आवो, संग संग लेते जाओ। हाँ प्रिय भाई, यीशु मसीह का एक दिन आप लेके लगे और संगे तो लेके नहीं जाए। अपनी आंखों के बंद कर प्रिय भाई, बस हमरे के छोटी सी प्रार्थना करना है अपने जीवन से लगे कि हे परमेश्वर, कहीं मैं छूट तो नहीं जाबो प्रभु? कहीं मैं दुर्बल और लूज तो नहीं होतो परमेश्वर? बस एक छोटी सी।